सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसदीय कार्य मंत्री किरण रिजिजू कहलन कि एसआईआर मुद्दा कोर्ट में विचाराधीन हे। ई चलते सदन में एकरा पर चर्चा न करावल जा सकऽ हे। बिहार में अबले एसआईआर के शिकायत कोई दल न कैलन हे। रक्षाबंधन के अवसर पर उत्तर प्रदेश में भी दू दिन महिला सभे लेल बस यात्रा फ्री होयत। तमिलनाडु के 33 वर्षीया माय सेल्वा वृंदा जे दू लइकन के माय हथ, 22 महीना में 300 लीटर माय के दूध कैलन दान। पंजाब के मोहाली में ऑक्सीजन सिलेंडर फटे से दू आदमी के मौत हो गेल तब तीन आदमी हो गेलन घायल। धराली में ऑपरेशन जिंदगी चालू है ताकि शेष जिंदगी के बचावल जा सके। बिहार के कुख्यात रोशन सिंह के कुकरी गांव में पुलिस मारल गोली। चंबा में जमीन धंसे से एगो डंफर पहाड़ के नीचे नाला में जा गिरल। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप भारत पर टैरिफ 50% लगा देलन। भारत एकरा अविवेकपूर्ण कहलक हे। एससीओ शिखर सम्मेलन में 31 अगस्त के चीन जा सकत भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। ब्राजील के राष्ट्रपति लूला ट्रंप के पेशकश ठोकरौलन, कहलन उ मोदी से करतन बातचीत। यमन में एगो जहाज पलट गेल जेकरा में 68 आदमी के है मौत के खबर। गया जी पितरपख मेला के अंतर्राष्ट्रीय मेला घोषित करे के मांग तेज हो रहा है। 22 अगस्त के गया जी आ सकहत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। टनकुपा के कैलूडीह निवासी मोहन यादव और उनकर घरे वाली तिलिया देवी के रेलवे लाइन पार करित हो गलक मौत। गुरुआ सूरज मंदिर तालाब में डूबे से भुइया बीघा के नेपाली यादव के है मौत के खबर। आओ अब कुछ खेल के समाचार। पंजाब और झारखंड सब जूनियर राष्ट्रीय हॉकी के फाइनल में जगह बना लेला। एशियाई रग्बी चैंपियन में भारत के पहिल मुकाबला यूएई से होए। सरकारी फंड लेवे वाला सभे खेल महासंघ आरटीआई के घेरा में। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।